अगर आप चाहते हैं कि स्नेही म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। काचे बांस के बने बहंगिया फल फूल से सजाला, घर घर गीत गवाला, कान्हे बहंगी लचकत जाला। काचे बांस के बने बहंगिया फल फूल से सजाला, घर घर गीत गवाला, कान्हे बहंगी लचकत जाला। हवे पावन परब छठी माई के, हवे पावन परब छठी माई के। कार्तिक महीना के उगते अजोरिया, गेहूं धोआए रंगा जे पियरिया। बानी पगड़िया लेके दौड़िया, झुम झुम छठ घाटे जहले बिहारिया। गम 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 के गाँव नगरिया, राह डगर सोहाला, शोभेला छठी माई के घटिया, देखी कमन हर साला। गूंजे जय जय हो आदित्य गोसाई के, होवे पावन परब छठी माई के। यूपी बिहार के परब हो खास हो, 3 दिन बरती रहेले उपवास हो। जे जौन मन में लगावेला आस हो, पावेला फल नहीं होला निराश हो। दिनहीन पे दीननाथ के कृपा होई जाला, गुण गावे रितेश संजय महिमा बानी डाला। मांगे पंकज आशीष सिर नारी के, हवे पावन परब छठ।